समझ के चलियो लोगो, रे यो ते बुरा जमाना आया रे। और झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। सोच समझ के चलियो लोगो, सोच समझ के चलियो लोगो, आज बुरा जमाना आया रे। झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। हाँ गुरुजी, आहा। के भाई सोच समझ के चलियो लोगो, बुरा जमाना आया रे। झूठ कपट और छल बेईमानी, यो तो पाप जगत में छाया रे। पहली कली के माध्यम से सुनिएगा, सुनने वाली बात कि ऐसे ऐसे भाइयों को मर जाना चाहिए, ऐसी ऐसी माँओं को मर जाना चाहिए, कैसी कैसी औरतों को मर जाना चाहिए, कैसी कैसी धी बेटियों को मर जाना चाहिए। अगर इन इन घरों में ऐसी ऐसी औरतें हैं, इन इन घरों में ऐसे ऐसे आदमी हैं, तो उस परिवार का कभी भी निवारण नहीं हो सकता, कल्याण नहीं हो सकता। क्या लिखा बोला? कैसे? बोला भाई की जड़ भाई काटे, भाई की जड़ भाई काटे, ऐसा भाई मरियो रे। जिस जननी के, जिस जननी के ममता कोन्या, हे ऐसी माई मरियो रे। खानदान के, खानदान के पट्टा ला दे, ऐसी जाई मरियो रे। गैर मर्द संग, गैर मर्द संग, चाहे वो अपनी हो या दूसरे की हो, अपनी हो या दूसरे की हो, परंतु ऐसी औरत को नहीं रहना चाहिए। गैर मर्द संग आँख लड़ावे, गैर मर्द संग आँख लड़ावे, लोगो ऐसी ब्याही मरियो रे। तेरे गैर मर्द संग आँख मिलावे, ऐसी ब्याही मरियो रे। अरे किसे चीज का घमंड ना करियो, किसे चीज का घमंड ना करियो। चोर कर गया वो पछताया रे। अरे झूठ कपट रे, छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। अरे झूठ कपट रे, छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। ओ हो हो हो। ओ गुरुजी। आहा, क्या कहने? अभी तक मैंने रागनी की सात लाइनें आप लोगों के बीच में रखी हैं। यदि आप लोगों को रागनी का एक भी अक्षर समझ में आया हो तो एक बार दो हाथों की तालियों का आशीर्वाद मुझे भी दे दीजिए, जिससे कि मुझे भी ये लगे कि हाँ, जो मैं हंगा लगा करके गा रही हूँ ना, कूद कूद के, उछल उछल के गा रही हूँ, श्रोताओं को समझ में तो आ रहा है। क्योंकि आप नहीं तो मंच पर कलाकार चाहे कितना ही बड़ा क्यों ना हो, आप लोगों के बिना तो हम भी कुछ नहीं है। एक बार इतनी प्यारी श्रोता है, इतनी अच्छी अच्छी जनता है, आप लोगों के लिए भी जोरदार तालियां बजा दो जी। क्योंकि सुनने वाला सुनाने वाले से ज्यादा ज्ञानी होता है। दूसरे नंबर पे जिक्र करा है, ऐसे ऐसे यारों को मर जाना चाहिए। यारी तो करेंगे न्यू सोच के कि मेरा यार है, मेरा भाई है, मेरा मित्र है, परंतु जब उसको यार मान ही लेता है, सखा मान ही लेता रे। आज के टाइम में यारी नहीं रह रही, आज के टाइम में दोस्ती नहीं रह रही। यारी दोस्ती का मतलब यदि समझना चाहते हो तो उस कृष्ण सुदामा से समझो। यारी दोस्ती का मतलब क्या होता है? आज के टाइम में यारी दोस्ती नहीं रह रही। सबसे पहले तो न्यू सोचेगा कि हाँ, इसने यार बाद में बनाऊंगा, पहले न्यू देखूंगा चूल्हे धोरै कौन सी बैठी है। हकीकत है ये। क्या लिखा हुआ? बोल्या यार की बेटी बाहण तकै जो, यार की बेटी बाहण तकै जो, ऐसा यार मरियो रे। हवस नशे में, हवस नशे में अंधा हो जा, ऐसा जार मरियो रे। बेटी म्हारी, आज के टाइम में सब कुछ बेटा ही समझते हैं, कहीं कहीं ये प्रथाएं हैं। हालांकि जब से मोदी सरकार आई है, जब से ये आज ये जो 2025 लगा है, सब कुछ बदल गया, सब कुछ चेंज हो गया। क्या बेटा, क्या बेटी, बेटा बेटी में कोई फर्क नहीं है। आज के टाइम में लड़के लड़की में कोई फर्क नहीं है। दिल्लियों में मैं जाकर के देखती हूँ, दिल्ली में भी किसी किसी के सात सात छोरी पावै तो किसी किसी के छह छह छोरी पावै। क्यों करी आंटी? बेटा लड़के के चक्कर में करी। और लड़का नहीं होया तो आठ छोरी पैदा करोगे? खुद का पेट का गुजारा चाल नहीं रहा, छोरा चाहिए। लड़की भगवान ने दी है, लड़की लक्ष्मी का रूप होती है, क्योंकि बेटी म्हारी, बेटी म्हारी जाए गर्भ में, वो परिवार मरियो रे। भाई के घर, भाई के घर हिस्सा मांगे, ऐसी बाण छिनार मरियो रे। भाई के घर हिस्सा मांगे, बाण छिनार मरियो रे। ए रे हो जागा पछतावा लोगो, हो जागा पछतावा लोगो, जिन धर्म ईमान दिखाया रे। छल बेईमानी, जगत में छाया। रे रे रे, झूठ कपट और छल बेईमानी, राज जगत में आया रे। आज के टाइम में तीसरे नंबर की बात सुनिएगा। एक बेटा, जब वो बच्चा जन्म लेता है, एक माँ उसे 9 महीने तक अपने गर्भ में रखती है, अपने खून से सींचती है, उसे पैदा करती है। वो बच्चा 5 साल का हो जाता है, उसे तख्ती और बस्ता ला करके देती है, मेरा बेटा पढ़ेगा, जाकर को बहुत बड़ा फौज में लगेगा, इंस्पेक्टर बनेगा, मेरा बेटा हवलदार बनेगा। वही लड़का अपने बूढ़े माँ बाप को, एक काल की आई एक औरत के पीछे अपने बूढ़े माँ बाप को वृद्धाश्रम में भेज देता है। हाँ। ऐसे लड़के का जीने का कोई अधिकार नहीं है। और मैं नमन करती हूँ आज के इस प्रोग्राम जो हमारे करवाए हैं आदरणीय का, मैं नाम तो नहीं जानना चाहूंगी, नाम तो नहीं जानती, क्या नाम है जी उनका? नहीं, जिन्होंने प्रोग्राम करवा रखा है, आदरणीय अशोक जी हैं यहाँ पे बैठे अभी। आदरणीय अशोक जी को नमन करती हूँ। आज के टाइम में ऐसे ऐसे पूत हैं जो अपने माँ बाप को अपनी छाती पे बिठाने की हिम्मत रखते हैं, अपनी पलकों पे बिठाने की औकात रखते हैं, अपने सिर पर बिठाने की हिम्मत रखते हैं। एक बार जोरदार हमारे अशोक जी के लिए तालियां बजा दो जी। क्या लिखा भला? कैसे? आहा। बोल्या पूत कपूत करे जो बेटा, पूत कपूत करे जो बेटा, वो दुराचारी मरियो रे। इसकी सुन के, आहा, उसते कह दे, इसकी सुन के उसते कह दे, वो लंकारी मरियो रे। जिस्म बेच के, जिस्म बेच के नोट कमावे, ऐसी नारी मरियो रे। दूजी ब्याह के, दूजी दूजी ब्याह के ल्यावे घर में, ऐसा बलम हजारी मरियो रे। रे दूजी ब्याह के ल्यावे घर तै, ऐसा बलम हजारी मरियो रे। ये रे खोटे करतब दुख दे जांगे, खोटे करतब दुख दे जांगे। अरे क्यों ना दिल समझाया रे। ये झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। झूठ कपट और छल बेईमानी, पाप जगत में छाया रे। ओ, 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 आ, आ, आ। आदरणीय सौरभ से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। नाम नहीं बता के गए, शायद रागणी का कोई शब्द इनको अच्छा लगा है, रागणी के कोई लाइन इनको अच्छी लगी है, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। आदरणीय का बार बार आभार व्यक्त करती हूँ, तहे दिल से धन्यवाद। इंसान को ऐसे पीने खाने से भी दूर रहना चाहिए। आज डॉक्टर ने आपको मना कर दिया कि भाई आपने दारू नहीं पीणी, फिर भी वो नकटा रोज जाकर ठेके पे खड़्या रहा करता, फिर भी जाकर ना तलब लागगी, लत लगी एक चीज की, फिर भी जाकर ठेके पे खड़्या होकर न्यू कहोगे, भाई पौआ तो चाहिए, चाहिए, थोड़ी सी तो लेणी पड़ेगी, क्योंकि लत लग चुकी है। जब ऐसा पीणा खाणा इंसान को दुखी करता हो, तो ऐसा पीणा खाणा नहीं करना चाहिए इंसान को। हाँ जी। आदरणीय गजराज अंकल जी 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। ऐसे ऐसे रिश्तेदारों को भी मर जाना चाहिए। कैसे कैसे रिश्तेदारों को मर जाना चाहिए, क्या लिखा कवि ने? आहा। बोला इज्जत बिगड़े पीणे ते ऐसा, इज्जत बिगड़े पीणे ते ऐसा, पीणा खाणा मरियो रे, जात बिगाड़े रिश्तेदार ऐसा, जात बिगाड़े रिश्तेदार ऐसा, नया पुराणा मरियो रे, मर्यादा ने भंग करे ऐसा, गंदा गाणा मरियो रे। तुलना करता कवियों से ऐसा, वो सतन खटाणा मरियो रे। तेरे तुलना।